गांजा ला लेके बसना महासमुंद ले बड़का खबर। बता देन कि करोड़ों रुपए के गांजा बरामद करे हे पुलिस ह। मामला म दू तस्कर ला पुलिस ह गिरफ्तार करे हे। त महासमुंद के बसना इलाका के घटना, जिहां गांजा तस्कर ला पुलिस ह गिरफ्तार करे हे। बता देन, 1 करोड़ 8 लाख रुपए के गांजा संग गिरफ्तार करे हे। टाटा मैजिक म गांजा के परिवहन करे जात रहिस हे, आलू के नीचे रख के गांजा के परिवहन करे जात रहिस हे। बता देन कि 5 क्विंटल 8 के करीब गांजा बरामद करे हे बसना पुलिस ह। तो बड़का खबर बसना इलाका ले, जिहां गांजा बरामद के करे म सफलता पाए हे। तकरीबन 1 करोड़ 8 लाख के। बता देन कि उड़ीसा ले मध्य प्रदेश ले जाए जावत रहिस हे गांजा। दोनों पकड़ाए आरोपी पेंड्रा के बताए जावत हे। बता देन, आलू के नीचे रख के गांजा के तस्करी करे जात रहिस हे। छुकई के इलाका म गांजा के कई सारा खेप पकड़ाए, वही म एक कड़ी अउ हे कि आज 1 करोड़ रुपए से ज्यादा के गांजा ला पुलिस ह पकड़े म सफलता पाए हे। बसना पुलिस के कार्रवाई, बता दिन कि महासमुंद के बसना पुलिस के कार्रवाई, जेन तकरीबन 1 करोड़ रुपए 8 लाख रुपए के गांजा बरामद करे हे, संग म दू आरोपी ला गिरफ्तार करे हे। दोनों आरोपी पेंड्रा के बताए जात हे। एक टाटा मैजिक वाहन म आलू के नीचे लुका के गांजा के तस्करी करे जावत रहिस हे। पुलिस ला बड़का सफलता मिले हे।